उत्कृष्ट व्यवस्था और उच्च कोटि के आतिथ्य के लिए धन्यवाद देता हूं। मैं वियतनाम को भी अगले वर्ष 아시아는 이윤 폭풍이 많았을 때 아시안 플러스 세계가 필요한 것 생각이 들었습니다. 이 시간에 하나되어 우리는 세계의 규모의 30%를 차지하고 있습니다. sincera.東京でオリンピック・パラリンピックを開催されたアジア競技の選手の活躍を今日から伝えています。我が国は2020年の東京パラリンピックに向けスポーツを通じた国際交流、スポーツモロを